ये हमार शीलाबाई, हाँ, हमारे बापूर मोटबोडी, हमारे ससरेना जागा मळ कर, 101 रुपया भेटी दे, धन्यवाद। ये हमारा अंजूबाई राठोड, ये भेने सामुती, नायकण, ये भेने सामुती 100 रुपया भेटी दे, ओर बद्दल धन्यवाद। नायकणे सामुती। नायकणे सामुती। नायक कत चलगो? थांब रे। तू ही नायक। अन कारभारी कत छ? शाबाश, शाबाश। हाँ, वो मैं 100 रुपया दे। देखो, बाई मनक्या नाची र, नाची कुकर। पडिये रंगारा रे डोला डोले। बुवाजी हुशार दकारच मन आध्यात्मिक दशे। आ काई? मन जाय निकालो मेरू ए माईती। मन जाय निकालो मेरू ए माईती। जना एवढी गुरु क्लिप लगाई माऊली, पिंड ब्रह्मांड मेरू शिखर त्रिकुटीच्या वर 10वे द्वार तेथे सोम निर्विकार। समर्थ पाहिजे। देखो नी, ये गोरमाटीर गीदे माई कवडा ताल भरोच, वेद भरोच। हमार सकुबाई पवार, हमार मामी, येंदूर सामुती 21 रुपया भेटी देच, सेवा भाया सामकी याडीर आशीर्वाद। ज्ञानेश्वर राठोड उकळी। हा, ज्ञानेश्वर राठोड उकळी, येंदूर सामुती 21 रुपया भेटी देच, ओर बद्दल धन्यवाद। शीलाबाई जाधव। हमार शीलाबेन जाधव येंदूर सामुती 11 रुपया भेटी देच, धन्यवाद। ए गीत बोली रा, पिसा साम लक्ष मत द। हा। पिसा काई कमा लीदे, पण ई मोको मळेनी, ई भजन मळेनी। जना डोकरी कच कोनी का? आठ ससा कोळी, दसे दरे वाला। आठ ससा कोळी, दसे दरे वाला। मानी आंग लागो। आठ ससा कोळी, एवढी के ना क्या? हा, अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्वों की बुनी, नव दस मास बुनन को लागे। मूरख पहिली किनी। झिनी रे। झिनी चदरिया राम रस येन पीनी। हर्ष विषाद भय आनंद ममता स्नेह प्रीति अष्ट पाकोळी रो देह बणोच करी हमार गोरमाटीर बाई की रे। हमार भागुबाई चव्हाण ए भेने सामुती 51 रुपया भेटी देच, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया सामकी याडीर आशीर्वाद। ये हमारे भेन चांगूबाई, ये हमारे भेने सामुती 21 रुपया भेटी, धन्यवाद। ये नाचणो भूलवा माऊली अब। अब नाचणो वेगळो दावत बाई मनक्या। जून डोकरी नाची। हा, कुणसो नाच रे? थांबणू लागत मारा। का? पिसा वसुली वेद। अरे तू थांब रे। पिसा कर कर मर जाई। हैं? अरे कतरा, कतरा, कतरा पिसा, पिसा कर्या, म तो काई समझे नाही नी। पिसा कत मळच कु काई तो? सवारती कमाई करीस। हम पोरान जाया, हम उमरी न जाया। हमार भेन सीताबाई राठोड, ए भेने सामुती 21 रुपया भेटी छ, रामराव बापू सामकी याडीर आशीर्वाद छ। तुळसाबाई पवार, ये हमारे भेने सामुती 21 रुपया भेटी, धन्यवाद। हम पोरान जाया, हम उमरी न जाया, रामा राया रे। तारे नामेरो भजन गाया, तारे नामेरो भजन गाया। तारे अंगारा प्यारी। आशीर्वाद छ बापू। हा। आशीर्वाद कशेर छ कुकर? कर्नाटकेम धन। कर्नाटकेम निरा पिसा छ, भजन्या नानू बुर नाकच। धन। पण मर्यादो छेनी। कर्नाटक में धन। कर्नाटक में धन। हाँ। आंध्रा में पानी। पानी। महाराष्ट्र में अंगारा। संतेर भूमिका छ महाराष्ट्र। कर्नाटकेम धन को। धन पिसा। आंध्राम पाणी। पाणी। महाराष्ट्रेम अंगारा। खाऊ करो अंगारा, ठोको करो नंगारा करो। अरे हा बरे। बाई नाचा बदा। हा। कर्नाटकेन बाईयो। नाचणो मोसरे, जुनो नाचणो। जुनो नाचणो। आबाई देखो जुनो। ऊ बाई काई कर महाराज, काई नाचो छो कलागो, आंगाडी हानू कीदी ऊ। हा। आठ ससा कोळी दासे दारे वाजा। असावे माझा पारो छो। काहीच। हानू नाची पुपी मर्यादो। नाची अंगाडी हानू हेठ हात कीदी। हेठ हात म्हणजे धरतीन धोकी। नमस्कार। पछ आत हात लाई। आत्मान धोकी। आत्मान धोकी। हातेती उचलेगी। ऊ केन धोकी र? ऊंचे वाळे। ऊंचे वाळेन धोकी। ई जुनो नाचणो। आब नाचणो। आबेरो नाचणो, उबो धासणो। आबेर गीत। हं? आबेर नाचणो, उबो धासणो, गीत रंगे रंगे। कुणसो गीत बोला? आबेर छोरी गीत गावच। तीन घडीरो निकळो गारा। आडा मोडा टकड़ा चोड़ा। तातो तातो दळिया रांधी वो परेली। दोई जणारी लड़ाई हुई, फेर मारी। एला। हालू हालू रे मामा झुल रे। कत कत मरिया। मारो थोड़ो काजिया। बोली। अरे रे रे। काई हमारे ताल कर लीदे, तालियाड़ी ताल कर लीदे। अरे काई तमारे गीदे माई रस र। शाबास। एक छोरी मार भेन बोली पोवारे। गीत गाई। ई पोवारे घरचन एक छोरी गीत बोली, कासो बोली। काळो बाबर छ, खेचडीरो झाड छ। ए ओरे बिरेडा सुतो रे। उठ रे वीरा, हात मुंडो धो। मुंडी को चूरमो घाल रे वीर। जना भेन केरी छी, काळो बाबर 3.5 हाते छ, एम तू सुतो छी, उठ रे, उठ जो, जना मार भेन मांगी छ। काई मांगी? बापे हातेरी रे वीरा। वा वा। बापे हातेरी केसरी दे द र वीरणिया। बापे हातेरी। बापे हातेरी। केसरी दे द र वीरणिया, टांगडी मात लगा द रे बापे हातेरी। बापे हातेरी। बापे हातेरी केसरी दे द रे वीरणिया। टांगडी वाट लगा द रे। जना वेतडू केरो छ, तार बापे हातेर मन रण केसरी चावच, तो वळान ले जाऊ छु, नहीं तो बगर वायार जाऊ छु, बगर वायार। कोड़े बाबे। छ भेन। अन वरी केरी छ मार बापे हाते रड केसरी तो वीरा। जना भाई केरो छ बाई, चांदी दे दूं म, सोनो दे दूं। आहा, हीरा दे दूं, सोना मोती दे दूं। बोला, बोला भाई, बोला, बोला। रणकेसरी केनी मालम छ? रोयनी याडी, तम गळो पकड़। मारी मन केसरी दे द वीरणिया। कोनी अवतारे आगणिया। अन नाचेर वक्ती बोली तम ई गीत। बापे हातेरी रण केसरी, बापे हातेरी रण केसरी। मारी मन केसरी दे द वीरणिया, कोनी अवतारे आगणिया। दुम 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 दुम। दुम दुम दुम। हानू बोली जना भाई केरो छ हीरा ल, मोती ल, पण केसरी मत लेस बाई के लागो। पण गळो पकड़ी, हातेम छरी लेली, गदड़ी प मेल म कतन जाऊं। ए बाबा, ए बाबा। हा, हा, हा। अरे आंगणे मा वीरा म मर जाऊं। वा, वा, वा। मारे हातेरी केसरी दे द जना भेनेर आट हमारे शिवाजी भियान आणि राजेश भियान केर छ, बाप तो चलगो, पण जेन भेनेर माया कछ। भेन तकड़ी रछ रे। ए घरे माईती जाव छ जना तमने फुटके लार वाट लगा दो, कोनी केनी। लंगड़े लार वाट लगाव, तमने कोनी केनी। ए माईती दी पत्थर मांगेनी, खेत मांगेनी। भाई फक्त एकच वात मांगछ वीरा। डोंगर बडछ वीरा। लोक देखछ रे। ए आत बाबळ कोण देख रे। लक लक चीटी। हे गोरे वीरणिया। हाव रे। वीरणिया ओ चीटी वाचले सरे वीर। जना पौर्णिमारो दन, सारी घर रक्षाबंधन चालू छ। मार भेन दन दुबळी चीटी भाईन लखी छ, वीरा, तार साडी बंगडी काई छेनी, फक्त एक मणाजो, मार हातेर एक तोरण बजाजो, राखी बंधाजो। 5 वाजे लग भेन देखी वाट, आय कोनी भाई। तीन बाल बच्चा लेतानी गोदड़ी ओढन सोगी रे भिया। टप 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 पाणी छले लगो। मालक कामेती आयो। मालकेन कछ, मारो भाई आय कोनी, कधीतरी बेमार छ, मन 50 रुपया द, मार भाई घर जाऊ छु। ई वात केवळ भेन छ। लिकड़ी, तीन बाल बच्चा लेतानी लिकड़ी भिया। आधे ताणू गी रे, आधे ताणू गी, परती भोजाई आवगी, देख लीधी, आवगी के लागो बुढ़ावणी। भेन वो तो रोएन लगी। घर जाते के साथ तू देश विदेशेन रे, तू तो दिल्ली बंबईन रे। मारो डगड़ी। इसी का नाकी, मारो बाप बेमार छ, एच वेळे चाल। भेन तो घर जारी छ भिया, पण भोजाई मोटरसायकले बेसन सासरवाडी धासगी छ। भेन भेन दुबळी, घरे देख तो ताला लगे छ। बाल बच्चा बाटी मांगरे छ, बाटी कत द भेन? आखी माई आसूर धार लेतानी भेन रोरी छ वीरा, नसीब फूटो फूटो रे, भेन रोरी छ वीरा, नसीब फूटो, भेन रोरी छ वीरा, नसीब फूटो। आसी वेळ मत आय रे, गोविंद मारो, धकणी न मार फुले, गोविंद मारो, धकणी न मार फुले, वीरा रे मारो, धकणी न मार फुले। जे रोडेती आई ती याडी, भेन उज रोडेती होटो फरगी। बाल बच्चा के लगी, बाल बच्चा क मामा, आई मामा बोलो कोनी। मत बोले बेटा, मामा पुष्कळ छ। जे रस्ताती आई वो रस्ताती घर कोनी आई रे भिया। घर जाऊच तो मालक भांडिय, शेजारी किय तार भाई काई किदोच करतानी, तिन्ही बाल बच्चा वावडीर काठे लेगी अन माथे परेर टोकरी काढी। वटाई मोठे बेटान चढगी वावडीर काठेन। ए वा भाई वा। कुद जावा ए वावडे। कुद जावा ए। बाल बच्चा कर याडी, फेक मत हमेन, लाखो मामा मळ जाय हमनेन। बोल भाई बोल। पुन्हा जीवाला मारे। पण भेन मानी कोनी। मोठे बेटान वटा लीदी, बच बच मुंडो चुमी। अरे राम करतानी मोठे बेटान वावडी फेकी। दूसरो बेटा धास बटबटान पकड़ी वोन फेकी, तीसरो दूध पीता र वोन भी फेकी, शेवट माथे परे टुकड़ी करतानी कडेन बांधी अन मोबी करन फेकी। सण रे मोबी मारी मातेन, पुन्हा दगायनी तार भेन तोन। बोल भाई बोल। उडी नाक दिनी वावडे। उडी नाक दिनी वावडे। मालक निरोप दिनो, तार भेन भाणज दे आज्ञा वेगी, अंतिम संस्कारे मा आणो। जना भाई कच की मार सासरो बेमार छ, मार भेनी आणो, मार भाणजेन गाड देणो, मार भेने फूक देणो। असे भाई। काई किदी भेन? काई मांगी? काई कोनी मांगी तमार कती, फक्त एक प्रेम मांगी। अन जना बरकाय सुरुवात करच। आयो कोनी, आयो कोनी। ए बोलो कोनी, बोलो कोनी, रे बिना बोलो कोनी। आवे। आयो कोनी, आयो कोनी। आयो कोनी। बोलो कोनी, बोलो कोनी। ई भेन छ र, अन काका मन काटोच, मन एक भेन र। म कनाई निकळो तो कपडा वतार द भिया, म धो दू छु। भूख लागरी छ भिया, ठोटा ठोटा बाटी कर दू छु। भूख लागरी छ भिया, हांगोळी पाणी भेळ दू छु। ऊ केवाळ भेन आज वावडीम छ। खरं सज्जनो, सब कमालियो, पण भेनेर प्रेम ई मळ कोनी। खरं कवी अनिल एरिया। सेवालाल भगवान की जय। अब मग तम तो बोलीन पारज मेले समजा। म अर्थ न दखाय।